ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बस्तर संभाग के माओवाद प्रभावित क्षेत्र म तैनात सुरक्षा बल के जवान अउ अधिकारी मन बर आज ले विशेष हवाई सेवा शुरू। मुख्यमंत्री ह आज सूरजपुर जिला के प्रतापपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म बने 20 बिस्तर के कोविड वार्ड के लोकार्पण करिन अउ बस्तर फाइटर्स बर भर्ती प्रक्रिया शुरू। 9 मई ले बस्तर संभाग के सब्बो जिला मुख्यालय म अभ्यर्थी मन के दस्तावेज जांच करे जाही। अब समाचार विस्तार ले। बस्तर संभाग के माओवाद प्रभावित क्षेत्र मन म तैनात सुरक्षा बल के जवान अउ अधिकारी मन बर आज ले विशेष हवाई सेवा शुरू हो गे हे। ए विशेष हवाई सेवा के अंतर्गत विमान ह संझा लगभग 4:45 बजे पहली उड़ान भरिस। ए हवाई सेवा छुट्टी म जवइया जवान अउ अधिकारी मन बर होही। विमान सेवा के तहत एक निजी एयरलाइंस के 72 सीटर विमान सप्ताह म तीन दिन, बुधवार, शनिचर अउ इतवार के जगदलपुर ले रायपुर होके दिल्ली तक उड़ान भरही। ए विमान सेवा सिरिफ नक्सल मोर्चा म तैनात अर्धसैनिक बल के जवान अउ अधिकारी मन बर रही। ए हवाई सुविधा के शुरू होए ले माओवाद प्रभावित क्षेत्र म तैनात जवान मन ल छुट्टी म आए जाए बर बड़ सुविधा होही, संगे संग बेरा के घलो बचत होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज सूरजपुर जिला के प्रतापपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म 32 लाख रुपया के लागत ले नवा बने 20 बिस्तर वाला कोविड वार्ड के लोकार्पण करिन। ए वार्ड म कोविड मरीज मन के अलावा सामान्य बीमारी के मरीज मन के घलो इलाज हो सकही। ए मौका म मुख्यमंत्री ह वार्ड म कोविड मरीज के इलाज बर उपलब्ध मूलभूत सुविधा मन के जायजा लीन। संगे संग मरीज मन ले भेंट करके स्वास्थ्य केंद्र म मिलने वाला चिकित्सकीय सुविधा मन के घलो जानकारी लीन। एखर पहिली मुख्यमंत्री ह प्रतापपुर म अधिकारी मन के बइठका लेके शासन के योजना अउ विकास कार्य मन के प्रगति के समीक्षा करिन। ए दौरान श्री बघेल ह अधिकारी मन ले किहिन कि ओमन मुस्तैदी ले काम करय अउ जनता के प्रति जवाबदेह बनय। काम म कोनो भी प्रकार के लापरवाही बर्दाश्त नइ करे जाही। मुख्यमंत्री ह क्षेत्र म पेयजल के समस्या अउ भूजल स्तर म कमी ल दूर करे बर नरवा योजना अउ वाटर रिचार्जिंग के काम म तेजी लाए के निर्देश अधिकारी मन ल दिन। ओमन किहिन कि वन भूमि म जेन लोगन मन के 13 दिसंबर 2005 के पहिली के कब्जा हवय, ओ जम्मो मन पात्र होही अउ वन भूमि पट्टा दे जाही। संघरा ओमन राजस्व विभाग के शिकायत मन के घलो तुरते निराकरण करे बर अधिकारी मन ल निर्देशित करिन। बाद म पत्रकार मन करा चर्चा करत मुख्यमंत्री ह माओवादी मन ले वार्ता के संबंध म किहिन कि माओवादी भारत के संविधान ऊपर विश्वास व्यक्त करे, तेखर बाद ओमन ल कोनो भी मंच म बात करे जा सकत हे। ओमन किहिन कि माओवाद प्रभावित क्षेत्र मन म राज्य सरकार के योजना मन ह आदिवासी मन के दिल जीत ले हे। अब उहां सड़क बनाए अउ कैंप खोले के मांग लोगन मन करत हे। मुख्यमंत्री ह प्रतापपुर म कृषि महाविद्यालय खोले अउ कलेक्टर लिंक कोर्ट शुरू करे के घोषणा करिन। भेंट मुलाकात अभियान के चौथा दिन आज मुख्यमंत्री ह कुदरगढ़ म लगभग 2.5 करोड़ रुपया के आने-आने विकास काम मन के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। संगे संग ओमन कुदरगढ़ म संचालित उचित मूल्य के दुकान के निरीक्षण घलो करिन। ए दौरान श्री बघेल ह हितग्राही मन ले राशन के मात्रा अउ गुणवत्ता के जानकारी लीन। उहें, मुख्यमंत्री ह बिहारपुर म स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल खोले के अउ शासकीय कन्या हायर सेकेंडरी स्कूल के छात्रा मन के मांग ऊपर कन्या छात्रावास खोले के ऐलान करिन। प्रदेश म बस्तर फाइटर्स बर भर्ती प्रक्रिया शुरू हो गे हे। 9 मई के बस्तर संभाग के सब्बो जिला मुख्यालय मन म बस्तर फाइटर्स बर रोल नंबर अनुसार अभ्यर्थी मन के दस्तावेज मन के जांच करे जाही। ए संबंध म रोल नंबरवार अभ्यर्थी मन ल सूचना दे दे गे हे। उहें, प्रदेश म एसआई भर्ती परीक्षा के घलो रास्ता साफ हो गे हे। एसआई, सूबेदार अउ प्लाटून कमांडर भर्ती परीक्षा के अभ्यर्थी मन ल 14 मई ले प्रवेश पत्र प्रदान करे जाही। अभ्यर्थी छत्तीसगढ़ पुलिस के वेबसाइट ले अपन प्रवेश पत्र डाउनलोड कर सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ह आज कुशाभाऊ ठाकरे परिसर म रईपुर संभाग के पार्टी के पदाधिकारी मन के बइठका लीन। बइठका म पार्टी के अवइया कार्यक्रम के रूपरेखा तियार करे गिस। संगे संग पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ल केंद्र सरकार के योजना मन ल जन-जन तक पहुंचाए के निर्देश दे गिस। बइठका म भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय घलो मौजूद रहिन। उहें, दुरूग संभाग के पदाधिकारी मन के बइठका म पार्टी ल अउ मजबूत करे बर संगे संग अवइया कार्यक्रम बर विचार विमर्श करे गिस। बइठका म राज्यसभा सांसद सरोज पांडेय, पूर्व मंत्री प्रेम प्रकाश पांडेय अउ विधायक विद्यारतन भसीन घलो मौजूद रहिन। अइसने बिलासपुर संभाग के बइठका म भाजपा के प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक शामिल होइन। भारतीय जनता पार्टी कुशाभाऊ ठाकरे जन्म शताब्दी कार्य विस्तार योजना के तहत प्रदेश के शक्ति केंद्र अउ बूथ मन ल मजबूत करे म लगे हे। इही कड़ी म मुंगेली जिला के मुंगेली, लोरमी अउ बिल्हा विधानसभा क्षेत्र मन के शक्ति केंद्र अउ बूथ मन म घलो कार्यक्रम राखे जात हे। बिलासपुर सांसद अरुण साव ह मुंगेली नगर मंडल के आने-आने शक्ति केंद्र अउ बूथ मन म जाके कार्य विस्तारक मन के संग बूथ मन के समीक्षा करिन। ए दौरान ओमन कार्यकर्ता मन ल केंद्र सरकार के जन कल्याणकारी योजना के प्रचार प्रसार के संगे संग राज्य सरकार के विफलता मन ल जनता के बीच उजागर करे के बात किहिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय वाले कार्यक्रम बातों बातों में ह ए बखत रईपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ले विशेष भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए भेंटवार्ता कृषि शिक्षा अउ अनुसंधान के आने-आने पहलू ऊपर आधारित होही। ए भेंटवार्ता के दूसरइया कड़ी के प्रसारण आकाशवाणी रायपुर डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म होही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र रिले करही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले के चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। समाचार एकांश के ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। ए बखत के अंक म बेमेतरा जिला के बारे म जानकारी दे जाही। राजनांदगांव जिला के ग्रामीण क्षेत्र म पानी बचाए बर सोख्ता गड्ढा बनाए के अभियान शुरू हो गे हे। पद्मश्री फूलबासन यादव के संस्था मां बमलेश्वरी जनहितकारी समिति के अगुवई म स्व सहायता समूह ले जुड़े महिला मन ए अभियान के शुरुआत करिन हे। ए अभियान के तहत गांव मन म निस्तारी के बाद बहे वाला पानी ल सहेजे बर बड़का संख्या म सोख्ता गड्ढा बना के लोगन मन ल जागरूक करे जात हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। दंतेवाड़ा जिला म लोन वर्राटू के तहत चार झिन माओवादी मन ह आज पुलिस अधीक्षक अउ सीआरपीएफ के अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण कर दिन। ए माओवादी मन पाछू 7 बछर ले माओवादी संगठन म सक्रिय रिहिन। राजनांदगांव जिला के छुरिया विकासखंड के ग्राम साल्हे मनहोरा म रसोई गैस सिलेंडर म विस्फोट होए ले 16 ठिन मकान मन म आगी लग गे, जेखर सेती उहां रखे सामान मन जल के खाक हो गे। ए घटना म कोनो प्रकार के जनहानि के खबर नइये। अउ मुंगेली म सिटी कोतवाली पुलिस ह एक झिन आरोपी ल गिरफ्तार करके ओखर करा ले 6 किलो गांजा बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बस्तर संभाग के माओवाद प्रभावित क्षेत्र म तैनात सुरक्षा बल के जवान अउ अधिकारी मन बर आज ले विशेष हवाई सेवा शुरू। मुख्यमंत्री ह आज सूरजपुर जिला के प्रतापपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म बने 20 बिस्तर के कोविड वार्ड के लोकार्पण करिन। अउ बस्तर फाइटर्स बर भर्ती प्रक्रिया शुरू। 9 मई ले बस्तर संभाग के सब्बो जिला मुख्यालय म अभ्यर्थी मन के दस्तावेज जांच करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।